है बाबा काबा यूपी में काबा। आई डोंट नो भौजी, तारा लगे यह सब बाजार बा, कभी बिहार में का बा तो कभी यूपी में का बा। ए भौजी पगलात रहलू का? ओ माय गॉड, यूपी में पहला बार आयल बाड़ू का? चुप तोर बहन चोदो, तू बीच में काहे बोलता रे साला। एक खिलाड़ी भैया इस साला का मार के गार फाड़ा। ए चौकीदार बोला के जिम्मेदार वा काबा यूपी में काबा। तो ये भौजी तू ही बताओ अब यूपी में का बा? कुकुर बिलार बा। का कहलू ह तनी एक बार फिर कहबू? कुकुर बिलार बा। आई बा कुकुर पिलार बा। 1 मिनट रवि भैया। कुकुर बिलार बा। आइंदा से मेरे खिलाफ बगावत की काट डालूंगा। ए भौजी बहुत तू बोल देलू। आज जौन बच्चा ना रोवेला तो दूध ना पिएला। ए रवि भैया आज तनी यूपी में का बा तनी इंगरा पूरा फुल डिटेल में बताव। नमस्कार प्रणाम, गोड़ छू के हमारे भोजपुरिया समाज से हम सांसद रवि किशन शुक्ल अपन भोजपुरिया। देखो डायलॉग मत मारा, आगे बोलत रह। जे कबू न रहल उ अब्बा, यूपी में सब्बा, यूपी में सब्बा। ठीक बा कंटिन्यू। योगी के सरकार बा, विकास के बहार बा। ए रवि भैया ये मनोहर पोथी के पाठ पढ़ाओ तरह का? ओह माय गॉड, वाओ। पूरा डिटेल में बताओ। मोदी योगी मेल बा, राशन अनखेल बा, यूपी में सब बा, नल से पानी बा, बिजली रेलम रेल बा। रेल पेल? अरे कितना गिनाई भैया हो, कितना गिनाई कि एहसान कदला का गिनवा के। ए भौजी तो नहीं जाते जाते एगो डायलॉग बोल के जाना। जिंदगी झंडवा फिर भी घमंडवा। ए रवि भैया पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो। रवि भैया थोनी इताहा डायलॉग हटे, तनी चौहर के हचौड़ द। इतना कहब जिंदगी झंड बा, विरोधी लोगन कौने बात के घमंड बा। भाई अगर वीडियो सही लागल हो कि तो चैनल के सब्सक्राइब एंड लाइक जरूर करिए लोगिन। मिलेम अगला नेक्स्ट वीडियो में।